नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके राजमणि सीजी ब्लॉग में, मोर चैनल में बहुत बहुत स्वागत है भाई। अउ मैं अपन दीदी मन घर हूँ ढंडन, गाँव घूमत हवं अउ शाम के बेरा हरे, ब्लॉग के शुरुआत करत हवं। कैमरामैन बने हे जुगू, प्रियंका चोपड़ा नो है, सोनवानी। त हमन ये देखो, कल के आमा लाए रहे ना, तेकर बर प्याज छिलत हन, चटनी करे बर। ए दाई, लहसुन देवा। सब हमर आहे, देखबे ना। ये दाई के बेटी। ए दे कथी के मोर भतीजी मन आइन हे। भतीजी मन आइन हे, मेहमान बन के दे। सीमा हे बुकाला। अभी जस्ट आइन हे 5 बजे। हमू आए समधियान। अरे, उमन गाँव गए रहिन, समधियान। समधियान के रहिन। अभी शादी में। ईश्वरी है, ईश्वरी, ईश्वरी, ईश्वरी। एकरे शादी के वीडियो देखे होहा। बेलपान में होइस एकरे शादी है, आपातकालीन में। संगवारी हो, अभी हो गे हे रात। अउ ये देखा, चूल्हा में देसी तरीका से दे प्रियंका बैठे हे बनाए ला सब्जी। का सब्जी बनात हस प्रियंका? भाजी है, भाजी, दाल और भाजी बना हूँ। का भाजी? चनौरी भाजी। कच्चा? नहीं, सुखी है। सुखड़ी? यस। जो गर्मी में बहुत मजा आथे, अच्छा लगथे। ये दे, ईश्वरी है भिड़े हे सब्जी ले जतने बर। का भाजी है? चनौरी। चनौरी भाजी। अउ दीदी नहात हे, ओती बर जस्ट सामने में पानी दिखत हे, ओती बर। नहात हे अपन पिताजी के पानी। अउ लइका मन ऊपर में हे, दो पम्मी हेवय। अउ बाय। वो लोग उधर है। बाय करत हे, हाय नहीं, वो कुछु नहीं दिखत हे। हेलो, हेलो, हेलो। ये दे। आ रही हूँ, उधर ही आ रही हूँ। ये दे ईश्वरी, ये दे आत हे बुगाला अउ सीमा, ये दे। हाय दीदी। हेलो। अउ ये जगह ये देखा पूरा धान हे, जेमा दोपहर के पानी गिरिस, हल्का से बूंदाबांदी का दीदी, कल मुनगा भाजी बनाबो का? दे सफेद वाले ह जीजा मन के हरय। ए मन दूसर के हरे, दूसर के कोठार म रखे हे, इंकर कोठार ही जगह नहीं हे त। अरे सुबेरे दिखाहा ये मुनगा के भाजी जो बहुत गहदे हे, बहुत ज्यादा एकदम मस्त, बहुत ही अच्छा, नहीं दिखे अंधियार म। ए नीचे म ऐसे कुछ हेवय, ए मन बैठे हेवय। तोप तोप के। तोप तोप के एमेर पेड़ पौधा हेवय त। त बाद में मिलबो संगवारी हो। जीजा ह आज ओवर टाइम काम करत हेवय, काम म गए बेचारा सुबह से। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बिहना के बेरा संगवारी हो, देखा मुँह हाथ धो के आथे दीदी ह, कहाँ जाथे हेवय? जीजा चल दिस बेचारा काम। ईश्वरी सोए, कक्का सोही हे। भूए लइका मन पर कोई लइका। ए हरे जीजा मन के घर, ए दी। माता राम के 10 गात्र बर आए रहे हूँ, कति गए मोर हाथ ह नहीं दिखाते, हिलत हेवय। अउ दू झन ह जीजा के भाई हरे, ए ह अउ ए ह, अउ ए ह ओकर बाबूजी हरे, अउ ए ह ओकर माता जी, माता पिता हरे। अउ एती बगल म हमर फोटो हरे, ए बगल म जीजा दीदी फोटो हरे, ए बगल म रानी अउ पूनम के फोटो हरे, अउ ये दू तीन झन ला नइ जानो। अउ ए हरे पिलंका, तोर एको ठक फोटो नहीं का घर म? एहू मन घर जावत हे, घर नहीं हे, पेपर देवाल जाहे, खाम्ही जाही। एती बुगाला सीमा बैठी है। ये आमा के पेड़, ये पम्मी, मीनाक्षी, सोनाक्षी, पता नहीं क्या नाम है बेचारी के। मीनाक्षी सोनवानी। ए लइका, तुम नहा रही हो? बाय बाय। संगवारी हो, शाम हो गए हेवय, अउ हमर गर्मी म गत नहीं हेवय। ए दे, है ना सीमा? भारी गर्मी म देखा, ए दे हीटर म दीदी ह मसाला कउलत हेवय, भूंजत हेवय। वो जीरा हे, ए सुकुम सरसों हे। वही आमा लाए रहिन ओ दिन के ममा घर ले, तेन ला चटनी धर हे। हाँ ना, देख, है, ये रखी ला, भारी शर्मात हे। पीकू किलर। फॉलो कर दे हो। फॉलो कर दे हो एला। इंस्टा मा। अउ नितेश ह गए हेवय गिरौदपुरी धाम, रात कन के गए हे, अभी तक ले नहीं आए, रात के आही। वो मोर बेटा है, वो हर संगवारी है। हाँ, मोर दीदी के एक झन मोर बेटा है। हाँ। देख, देख दादा, गरम है, भारी ताव है। ओला कहाँ बहिनी हन संगवारी हो। हाँ, हम दोनों बहिनी बस हवन, वो बड़े, मैं मोर छोटे घर आए हैं संगवारी हो, मोर छोटे बहिनी। हाँ। हाँ, लाइक सब्सक्राइब। लाइक शक्कर पाइस। शक्कर पाइस जैसे कि दीदी। खांसी धर ले। नहीं, ब्लॉग में मेथी को भूनना है मेरे को, मैं तो आपको हट दिया, मेरा गलती नहीं है। देखा थे, गांव रह के हिंदी बोल रही है और एको अक्षर नहीं पढ़ी है। लाओ, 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 जरा से हमारा मेथी को जरा लाओ भाई। बाद में मिलबो ना, ऐसे मसाला मिला के टाइम।